हरिचंद आडे कृषी मंडळ अधिकारी करन निवड विधी करन उंदुरो सन्मान गोर शिकवाडी वडीती इंजिनियर RC Chavan भिया इंदुर हातेती करेम आरोच। उंदुरो उंदुन आचार विचाराती संस्काराती घडेवाळ गोपीचंद आडे बापू ये उंदुर सत्कार अतरा मे लेरेच। केम आवच, जेर बालबच्चा, वो बालबच्चार याडी बापेरो मान सन्मान वच। ई अतरा मे याडी बापेरो सन्मान, ई सेती मोटो सन्मान छ। ये नंतर STI पवन प्रकाश आडे येंदूर वडील अतरा मे आमेले छ प्रकाश भिया, तो येंदुरो सन्मान RC Chavan भिया शेला आणि चिताणी देताणी करिया अस म उंदुन मारोजा करू छू। घडामायच ये तांडेर नायक कारभारी हसाबी नसाबी येंदुर बी सन्मान उचित आपण करेवाळ छा अतरा माई। पण ई गोर शिकवाडी वडीती आतेर तरुण लावा लष्कर जे तमार तांडेर नाम कमाय, मान सन्मान बढाय, उंदुरो आपण गोर शिकवाडी वडीती ई सन्मान कररे छा। ये नंतर अग्निशमन दलेमाई जेर निवड विधी छ वो हमार भेन पूजा देवीदास चव्हाण जाधव, पूजा देवीदास जाधव, ई छोटोसो सन्मान स्वीकारणो पूजा देवीदास जाधव, उंदुर याडी बाप विधी छ। जोरदार टाळी वजाताणी आपणी भेनेर स्वागत करो। ई नानकीस वात छेनी, तमनेन जरी वाटरी वे की छोरी हमार हुंडांगेर छ, हमार आजूबाजूर छ, हमार तांडेर छ, परंतु ई तांडेर छोरी प्राची ई देशेर सेवा करे सारू अग्निशमन दलेमाई येंदूर निवड विधी छ आणि करा वरो सन्मान ओंदूर याडी बापेर हुडांग अतरा मे वेरो छ ई प्राचीर लस। इंदुरो सन्मान अतरा माई वेरो छ, सुरक्षा दले माई ओंदुर निवड विधी छ, ओंदुर याडी बाप आता विय उपस्थित आणो। दगडू पवार अग्निवीर करा ओंदुर निवड विधी छ, ओंदुर याडी बाप अतरा माई उपस्थित वेतो आणो। ओंदुरो बी सन्मान अतरा माई आपण करेवाळ छा। रोशन दगडू पवार करंताणी अजय श्रीराम राठोड येंदूर निवड विधी छ, तो ओंदूर याडी बाप अतरा माई वेणू, तो आवश्यक अतरा माई आणो, आपणो बालबच्चारो सन्मान स्वीकारणो। अजय श्रीराम राठोड, सिंग राठोड, ओंदूर बी अतरा माई सत्कार वेरो छ, कृपया आपण स्टेजपर आणो। धाबा ए जुने भजन करी छ, तो येंदूर बी एक भजन अतरा माई वेवाळो छ। पुंडलिक राठोड गणेशपूर येंदूर बी भजन वेवाळो छ। तो आपण एक एक भजन अतरा माई बोलणो। सोबतच हमार जे हिंगोली सोबती आमेले छ, अकोला सोबती आमेले छ, उंदूर बी आपण एक एक भजन अतरा माई वेवाळो छ। क्रांतिकारी समाज जर घडारी विय, तो क्रांतिकारी भजन आपणेन बोलणो गरजेर छ। कारण भजन बोलरे गोरमाटी माई, लकेवाळो गोरमाटी, बोलेवाळो गोरमाटी, सामळेवाळो बी गोरमाटी, वात बी गोरमाटी ओतरा माई वे चाय।